वीरकर्मा क्रूरकर्मा रत्ननाभकृतागमः अम्भोदिललङ्घनः सिद्धिः सत्यधर्म प्रमोदनः जितामित्रो जयः सोमो विजयो वायुवाहनः जीवो धाता सहस्रांशु मुकुन्दो भूरिदक्षिणः सिद्धाता सिद्धिदः सिद्धि सङ्कल्पः सिद्धिहेतुकः सप्तपातालचरण सप्तर्षिगणवन्दितः सप्ताब्धिलङ्घनो वीर सप्तद्वीपोरुमण्डलः सप्ताङ्गराजसुखद सप्तमातृनिषेवितः सप्तलोकैकमकुट सप्तहोत्रस्वराश्रयः सप्तमोसामोसगीतश्च सप्तपातालसंश्रयः सप्तच्छन्दोनिधिः सप्तच्छन्द सप्तजनाश्रयः मेधादकीर्तिदल्शोकहारी दौर्यघ्यनाशनः सर्ववस्य करो गर्भदोषाः पुत्रपौत्रदः प्रतिवादिमुखस्तम्भो हृष्टचित्रप्रसादनः पराभिचारशमनो दुःखः बन्धुमोक्षदः नवद्वारनिकेतनः नरनारायणस्तुत्यो नवनादमहेश्वरः मेखलीकवचीकट्कि भ्राजिष्णुजिष्णुः सारथिः बहुयोजनविस्तीर्णपुच्छ हतासुरः दुष्टहन्ता नियमिता पिशाचग्रहशातनः बालग्रहविनाशी च धर्मनेता कृपाकरः उग्रकृत्युश्चोग्रवेग उग्रनेत्रस्य तक्रतुः शतमन्युस्तुतस्तुत्यस्तुतिस्तोत महाबलः समग्रगुणशाली च व्यग्रो रक्षो विनाशनः।